मुखिया जी। आवल हो हरिया होई रानी से जरिया हो साटी के सूत बजरिया हो छुए नाही दे जई से लागे भइल हानि बा छुए नाही दे जई से लागे भइल हानि बा ऐसे काहे करे कैसे हो गई मुखिया जी पूछ नहीं तू बुझा जानो तानी हम सब जी